श्री नृसिंहस्तोत्रम्। कुन्देन्दुशङ्खवर्णकृतयुगभगवान् पद्मपुष्पप्रदाता त्रेतायां काञ्चनाभः पुनरपि समये द्वापरे रक्तवर्णः शङ्के सम्प्राप्तकाले कलियुगसमये नीलमेघश्च नाभौ प्रद्योतसृष्टिकर्ता परबलमदनः पातु मां नारसिंहः। नासाग्रं पीनगण्डं परबलमदनं बद्धकेयूरहारं वज्रं दंष्ट्रकराळं परिमितगणनः कोटिसूर्याग्नितेजः गाम्भीर्यं पिङ्गलाक्षं भ्रुकुटितटमुखं केशकेशार्धभागम् वन्दे भीमाट्टहासं त्रिभुवनविजयः पातु मां नारसिंहः। पादद्वन्द्वं धरित्र्यां पटुतरविपुलं मेरुमध्याह्नसेतुं नाभिं ब्रह्माण्डसिन्धो हृदयमभिमुखं भूतविध्वंसनेतः आहुश्चक्रन्तस्य बाहुं कुलिशनखमुखं चन्द्रसूर्याग्निनेत्रं वक्त्रं वह्नस्य विद्वत्सुरगणविनुतः पातु मां नारसिंहः। घोरं भीमं महोग्रं स्फटिककुटिलता भीमपालं पलाक्षं चोद्ध्वं केशं प्रलयशशिमुखं वज्रदंष्ट्राकराळं द्वात्रिंशद्बाहुयुग्मं परिखगदाशूलपाशाग्निधारं वन्दे भीमाट्टहासं नखगुणविजयः पातु मां नारसिंहः। गोकण्ठं दारुणान्तं वनवरविटपीढिं डिढिं डोटढिम्भं ढिम्भं ढिम्भं डिडिम्भं दहमपि दहमः झम्प्रझम्प्रेस्तु झम्पेः तुल्यस्तुल्यस्तुल्यस्तुल्यत्रिघमघमघमां कुङ्कुमां कुङ्कुमाङ्गम् इत्येवं नारसिंहं वहति ककुबतः पातु मां नारसिंहः। भृद्भुजङ्गं मकरकरकरप्रज्वलाज्वालमालं कर्झन्तं खर्जखर्जं खजखजखजितं खर्जखर्जर्जयन्तं भूभागं भोगभागं गहनं कद्रुमाधृत्यकण्ठं स्वच्छं पुच्छं सुकच्छं स्वचितहितकरः पातु मां नारसिंहः। झं झं झंकारकारं जटिमटिजननं जानुरूपं जकारं हं हं हंसस्वरूपं हयशतककुम्भम् अट्टहासं विवेशं वं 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 वायुवेगं सुरवरविनुतं वामनाक्षं सुरेशं लं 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 लालिताक्षं नखगुणविजयः पातु मां नारसिंहः। यं दृष्ट्वा नारसिंहं विकृतनखमुखं तीक्ष्णदंष्ट्राकराळं पिङ्गाक्षं स्निग्धवर्णं जितवपुसदृशः कुञ्चिताग्रोग्रतेजः भीतामीदानवेन्द्रः सुरभयविनुतिः शक्तिनिर्मुक्तहस्तं नासास्यं किं किमेतं तं क्षं वितजनकजः पातु मां नारसिंहः। श्रीवत्साङ्कं त्रिनेत्रं शशिधरधवलं चक्रहस्तं सुरेशं वेदाङ्गं वेदनादं विनुततनुविदं वेदरूपं स्वरूपं हों हों होंकारकारं हुतवहनयनं प्रज्वलज्वालाफालं क्षं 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 बीजरूपं नरहरिविनुतः पातु मां नारसिंहः। अहो वीर्यमहो शौर्यं महाबलपराक्रमं नारसिंहं महादेवं अहो बलमहाबलं ज्वालाहो बलमालोलः क्रोडकारञ्ज भार्गवं
योगानन्दश्छत्रवटपावनानवमूर्तयः श्रीमन्नृसिंहविभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय तृष्णादिवृश्चिकजलाग्निभुजङ्गरोगक्लेशव्ययाय हरये गुरवे नमस्ते इति श्री नृसिंहस्तोत्रम्।